सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भारत हथियार से मजबूत न हे, बलुक भारत के एकता मजबूती प्रदान करऽ हे। उत्तर प्रदेश के गंगा एक्सप्रे पर एयर शो के आयोजन कैल गेल। एक्सप्रेस वे पर कैकन गो विमान के भी उतारल गेल। कांग्रेसी नेता चरण सिंह चन्नी फिन से सर्जिकल स्ट्राइक के सबूत मांग रहलन हे। शिवदीप लांडे हिंद सेना पार्टी बना के बिहार विधानसभा के चुनाव लड़े के तैयारी में हथ। पहलगांव हमला के बाद अलर्ट पर है दिल्ली, इंडिया गेट पर लगा देवल गेल है पहरा। बिहार के मास्टर साहेब अब अपन शिकायत ऑनलाइन पोर्टल के माध्यम से कर सका है। मुजफ्फरपुर में राकेश टिकैत के साथे कैल गेल धक्का मुक्की में टिकैत के पगड़ी भी नीचे गिर गेल। पुंछ में फायरिंग के जवाब देलक है भारत। बंकर में लोग जान बचावे लेल घुसलन, सांसद में रहल जान। वरिष्ठ कांग्रेसी नेत्री गिरजा व्यास न रहलन। चिली और अर्जेंटीना के तट पर 7.4 तीव्रता के भूकंप आयल। भगवान बुद्ध के पवित्र अवशेष के साथे वियतनाम पहुंचलन केंद्रीय मंत्री किरण रिजिजू। अफगानिस्तान के एयरबेस पर चीन कब्जा जमा लेलक, ऐसा कह रहा है अमेरिका। अमेरिकी उपराष्ट्रपति जेडी वेंस कहलन कि फिलहाल यूक्रेन में युद्ध रुके के आसार न है। गया, बोधगया, नालंदा, राजगीर लेल बनावल जायत master plan. Khelo India youth games 2025 के तैयारी पूरे बिहार में चल रहा है। गया भी कमर कस के है तैयार। यहाँ कुल 7 खेल के कैल जाए आयोजन। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल मुंबई राजस्थान के हरा के अंक तालिका में टॉप पर पहुंच गया। प्ले ऑफ से बाहर हो गया चेन्नई सुपर किंग्स और राजस्थान रॉयल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।